नाज़रीन खे ख़बर ॾियूं पिया कराची के मुख़्तलिफ़ इलाक़नि में सुबुह खां किथे तेज़ त किथे हल्की बरसात जारी है। खे ख़बर ॾेई रहिया आहियूं कराची के मुख़्तलिफ़ इलाक़नि में गुज़िरियल राति खां किथे तेज़ त किथे हल्की बरसात जो सिलसिलो जारी है। मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि ते मींहं जे करे पानी बीहजी वियो है। नॉर्थ कराची, औरंगी टाउन, नॉर्थ नाज़िमाबाद, कोरंगी, क्लिफ्टन सदर में बरसात पइजी रही है। खे ख़बर ॾियूं पिया FB एरिया, शादमान टाउन, II चंद्रीगढ़ रोड, लाइट हाउस टावर और खारा दर में भी बरसात जो बसकारो थियो है। मौसमियात खाते जो चवण है त सिंध में चौमासे बरसातन जो नओं सिस्टम असरअंदाज थियो है, जो 25 अगस्त ताईं बरसात जारी रहने जो इम्कान है। नाज़रीन खे ॿुधायूं पिया त सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात जारी है। कराची के हवाले से खे आगाह कंदा हलूं त कराची के मुख़्तलिफ़ इलाक़नि में गुज़िरियल रात खां किथे हल्की त किथे तेज़ बरसात जो सिलसिलो जारी है। अफ़सोसनाक ख़बर खे कंधकोट खां ॾींदा हलूं। नाज़रीन ॻोठ प्यारो सब्ज़ोई में घर की छित किरण सबब 3 मासूम ॿार फोत थी विया आहिनि ऐं 2 ॿार ज़ख़्मी थी पिया आहिनि। खे हिकु भेरो ॿीहर अफ़सोसनाक ख़बर बाबत आगाह कंदा हलूं। सिंध में ॿोॾि जे तबाहकारनि जो सिलसिलो जारी है। कंधकोट में बरसात दौरान घर की छित किरी है, जंहिंमें 3 मासूम ॿार फोत थी विया आहिनि। खे अफ़सोसनाक ख़बर ॾियूं पिया कंधकोट खां। कंधकोट के ॻोठ प्यारो सब्ज़ोई में घर की छित किरी पई है। 3 मासूम ॿार फोत थिया आहिनि, जॾहिं त 2 ॿार ज़ख़्मी थी पिया आहिनि। खे अफ़सोसनाक ख़बर ॾियूं पिया सिंध में ॿोॾि जी तबाहकारी जो सिलसिलो जारी है। कंधकोट में बरसात दौरान घर की छित किरी है। 3 मासूम ॿार फोत थी विया आहिनि। अफ़सोसनाक ख़बर खे ॾियूं पिया कंधकोट के ॻोठ प्यारो सब्ज़ोई में घर की छित किरण सबब 3 मासूम ॿार फोत थी विया आहिनि। 2 ॿार ज़ख़्मी थी पिया आहिनि। नाज़रीन कोटड़ी खां खे ख़बर ॾियूं कोटड़ी में गुज़िरियल 34 कलाकनि खां वक़्फ़े वक़्फ़े सां तेज़ ऐं हल्की बरसात जो सिलसिलो जारी है। वक़्फ़े वक़्फ़े सां बरसात सबब कोटड़ी शहर तोड़े साइट जा समूरा रोड रस्ता पानी हेठि अची विया आहिनि। कोटड़ी के शाही बाज़ार, प्रेस क्लब रोड, ईदगाह, अल मदीना चौक ते गोॾे जेतिरो पानी बीठल है। बरसाती पानी दुकाननि में दाख़िल थी वियो है। ख़बर खे ॾियूं पिया कोटड़ी में गुज़िरियल 34 कलाकनि खां वक़्फ़े वक़्फ़े सां तेज़ ऐं हल्की बरसात जो सिलसिलो जारी है। वक़्फ़े वक़्फ़े सां बरसात सबब कोटड़ी शहर तोड़े साइट जा समूरा रोड रस्ता पानी हेठि अची विया आहिनि। कोटड़ी के शाही बाज़ार, प्रेस क्लब रोड, ईदगाह, अल मदीना चौक ते गोॾे जेतिरो पानी बीठल है, जॾहिं त बरसाती पानी दुकाननि में दाख़िल थी वियो है। ख़बर खे ॾियूं पिया कोटड़ी में गुज़िरियल 34 कलाकनि खां वक़्फ़े वक़्फ़े सां तेज़ ऐं हल्की बरसात जो सिलसिलो जारी है। नाज़रीन खे ख़बर ॾियूं पिया सिंध में बरसात तबाहियूं मचाए छॾियूं आहिनि। केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि, केतिरा ई घर ढही पट पइजी विया आहिनि। खे आगाह कयूं पिया त मारूअड़ा ॾुखे वक़्त सां गुज़री रहिया आहिनि। मारूअड़नि जा इंज नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं त मारूअड़ा केतिरी मुश्किल ऐं तकलीफ़ वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। हिन वक़्त सिंध में बरसात तबाहकारी मचाए छॾियूं आहिनि। कोटड़ी में गुज़िरियल 34 कलाकनि खां वक़्फ़े वक़्फ़े सां तेज़ ऐं हल्की बरसात जो सिलसिलो जारी है। ख़बर खे ॾियूं पिया कोटड़ी शहर तोड़े साइट जा समूरा रोड रस्ता पानी हेठि अची विया आहिनि। ख़बर खे ॾेई रहिया आहियूं कोटड़ी की शाही बाज़ार, प्रेस क्लब रोड, ईदगाह, अल मदीना चौक ते गोॾे जेतिरो पानी बीठल है।
नासिन खे ख़बर ॾियूं पिया सिंध में बरसातुनि तबाही मचाए छॾी आहे। मुसलसल बरसात जे करे रोड रस्ता शहर घिटियूं पाणी हेठि अची वियूं आहिनि। नाज़िन केतिरा ई फसल तबाह थी चुका आहिनि। नाज़िन खे अफ़सोसनाक ख़बर ॾियूं पिया कोटड़ी में गुज़िरियल 34 कलाकनि खां वक़्फ़े सां तेज़ ऐं किथे हल्की बरसात जो सिलसिलो जारी आहे। नासिन अफ़सोसनाक ख़बर खे सालेह पट खां ॾींदा हलूं। सालेह पट लॻ ॻोठ कहिड़ी में विझ किरण सबबि निकिरी फोत थी वई आहे। असांखे आगाह कयूं था संदसि पीउ ज़ख़्मी थी पियो आहे। बरसाति दौरान विझ किरण सबबि असद बल्द अरबेलो मल्हा फोत थी वियो आहे। अव्हांखे आगाह कयूं पिया सालेह पट लॻ ॻोठ कहिड़ी में विझ किरण सबबि नीगर फोत थी वियो आहे। संदसि पीउ ज़ख़्मी थी पियो आहे। बरसाति दौरान विझ किरण जे नतीजे में 17 साला असद वल्द अरबेलो मल्हा फोत थी वियो आहे। अफ़सोसनाक ख़बर खे ॾेई रहिया आहियूं। सालेह पट खां सालेह पट लॻ ॻोठ कहिड़ी में विझ किरण सबबि 17 सालनि जो नीगर असद वल्द अरबेलो मल्हा फोत थी वियो आहे। ही हुई हिन वक़्त जूं ख़बरूं। वधीक ख़बरुनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो थध टीवी।